परिवाधवानाः विद्वापयुनानि विद्वान् पुमान् पुमाकुसं परिवातु विश्वतः सुगन्धिद्रव्यम् अभिचिन्तयामि धूपम् दूरसि दूर्पदूर्पन्दन् दूर्पदञ्जोस्मान् दूर्पदं वयं दूर्पामः देवानामधिपन्नितमधूरितमं पवित्रं दुष्टतमं देवहूतमं धूपमाग्रापयामि प्रत्यक्षस्थापितदीपं दर्शयामि धूपदीपान्ते आत्मनीयं जलं समर्पयामि नैवेद्यं नाभ्या आसीदन्तरिक्षघोषेणोद्यौ नैवेद्यं निवेदयामि नैवेद्योपरि पुष्पाणि प्रक्षिप्य ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा मध्ये मध्ये पानीं जलं समर्पयामि उत्तरा भोजनार्थे जलं समर्पयामि हस्तौ तच्छाल्या ऋतुफलानि जाबलिनीर्जा अपला अमुग्वाजा यथा कालो ऋतुफलानि समर्पयामि।